चाय साय चुरे हे वो। एसने एसने मोर खीला चाय साय चुरे निपोर नहीं हे, खीला जैसे बिना से न भात साग देवा सेवा नहीं तुमन। बिना से न भात साग छूट जाना चाहिए। प्रभात सिकंदर घर के अंदर भात साग देवा सेवा नहीं तुमन, एसने से बेकार लग जैसे मोला। रांध कूट के देवा मोला जल्दी जल्दी। रोगहा के कमा कोड़ के आबे त खाबो। सोसाइटी में चीनी, चाउर सबे मन मिले रहिसे, सबे मन सिरा गे, अउ मोर लुगरा ह चिरा गे। कमा कोड़ के आबे त खाबो, फेर ईटा भट्ठा जाबो। नरेंद्र भाई, कहाँ जात हस? अरे, वो राजा के ब्यारा मन हे। हाँ। पंडित ह 4 बजे के तपस्या करत हे। 4 बजे के हे? हाँ, त मैं जात हँव अपन परेशानी बताहाँ। चल, महूँ लेके जान, महूँ बताना हे। अच्छा, तोरो परेशानी? हाँ, मोरो परेशानी, बड़े बड़े परेशानी। हाँ, चला। चा, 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 वो नहीं सर, आए था। कइसे करत हस रे? आई। कइसे करत हस? टोनी ना आ गे रे मोर ऊपर मा। सारा भाई। चल, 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 बाबा ल का हो गे रे? बाबा ल डॉक्टर घर ले लेबे लागही। आई? बाबा ल डॉक्टर घर लेगे लागही। का हो बाबा? बाबा। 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 लगा। तो डॉक्टर घर लेगबो कहाथे रे। लगावा, लगा, लगावा, लगावा ना, लगावा। बाबा रे, बड़े अंतर्यामी, 4 बजे के बैठे हा। हाँ बाबा, सही हे। बाबा, हमारा बड़े बड़े समस्या बाबा, बड़े बड़े, बड़े बड़े समस्या बाबा। अरे कतको कतको समस्या के बाबा करा हल हे। ए बाबा, हलवा के बात करत हे बे, माँ कसम गऊ के खाहाँ। हम तो कटोरी लाने नहीं आन। तनी ना। बाबा, हम तो कटोरी लाने नहीं आन। अरे तुहर हर प्रश्न के मोर करा उत्तर हे। बाबा, तुहर बड़का चुत्तर हे। कटोरी, माली, माली। बाबा हा प्रश्न उत्तर के बात करत हे। त ओसना हमन ला परीक्षा बोर्ड ले नहीं लागय? हाँ बाबा, त ओसना हमन ला 10वीं परीक्षा बोर्ड ले नहीं लागय? नहीं लागय बेटा। हाँ, मतलब पास हो जाबो हमन। हाँ। देखे हरे गुरुजी, पापा हे बड़े हमर गुरुजी हे समझ। हमन ट्यूशन अंदर सोझे छे। सोझे छे? हाँ। त हमन ला लेब नहीं लागय? नहीं लागय, हे सेवा। त नहीं ले। त बाबा मोला बड़े बड़े समस्या हे। हाँ। बहुत बड़े बड़े। हाँ। सबके तो हल निकाल लेवा। हाँ, हाँ, बिल्कुल बेटा। हलवा मत निकाल, हाँ, ले। कड़का, कड़का हे का? अपन समस्या बतावा। मोर समस्या बाबा मैं बतात हँव पहिली। मैं सुतथन हई त मोला नींद नहीं आए। बाबा मैं खाथन मोला भूख नहीं लागय। अरे बाबा करा हल हे, अटर्रा के फल हे, एक बोरी चाउर अउ 5000 पइसा लागही। देवा। हमन ला लाने कहाथे। ता तुमन ला। ता? हाँ। चल। अरे बेबी सुन तो, बकरा पाया बकरा। कै किलो हे? अरे वो वाला बकरा, वो वाला। हाँ, वो वाला बकरा पाए हाँ। एक बोरा चाउर अउ 5000 पइसा। हाँ। अरे जानू, आराम की जिंदगी जीबो अउ महुआ दारू पीबो। मैं, बो, मैं। रात में भी बोकरा आएगा। मारे, मारे। पैसा, पैसा वसूला, पैसा वसूला। तो संगवारी मन राम राम, जय जोहार। संगवारी हो, प्रभात भाई ह बहुत मेहनत से वीडियो बनाए हे, तो लाइक कमेंट शेयर दबा के करा। बहुत मेहनत से तुमन वीडियो बनाए, देखा हंसी मजाक तो लगिस होही। अउ प्रभात भाई के हफ्ता में एक ठे वीडियो डलही छत्तीसगढ़ी में, त भाई छत्तीसगढ़ी में सपोर्ट करथे। तुम बेल आइकन ले दबा के रखा। रखा, हाँ। जल्दी जल्दी वीडियो आते। प्रभात भाई, तू चार शब्द बोल दे, कुछ बोल दे। लाइक, सब्सक्राइब, कमेंट, शेयर। हाँ भाई, ये दिल से कहाथे, दिल से वीडियो बनाथे, त ओला तुमन थोड़ा सपोर्ट करा। अब बाय, अगले वीडियो में मिलथन अगले वीडियो में। सीजी 11 किंग अलग चेक कर ला। अरे कतको कतको बाबा कर समस्या हे के हल। महा कहे कहान। ना बेटा, हलवा नहीं।